दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां। तो आ कथा बहुत ही एक सत्यवादी धर्मपरायण राजा नल और दमयंती री आ कथा है। तो इण कथा ने सुणने हूँ मनुष्य ने बहुत ही अच्छो ज्ञान भी प्राप्त होवे और आ कहानी पूरो सुणने हूँ है जको बहुत ही अच्छो मतलब फल मिलिया करे। तो जो भी पाप होयोड़ा वे, बे सात ही जन्म रा पाप मिट जावे। एड़ी आ एक बहुत ही धर्म री कथा है। दोस्तों, इण कहानी रो ओ पहलो भाग है और दूसरो भाग आगे सुणोला। तो रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू प्रेमी मित्रों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय महादेव री, जय बाबा री सा। तो दोस्तों, कहानी हमेशा ही पूरी सुणनी और ध्यानपूर्वक सुणनी, ताकि उण बात रो ज्ञान मिलिया करे। और आ तो नल और दमयंती री कथा बहुत ही अच्छी, मतलब सुणिया हूँ है जको बहुत ही भलो होवे है। इण वास्ते आप सज्जन पुरुष ने म्हारो वही निवेदन है कि वीडियो है जो पूरो सुणनो साहब, पूरी कथा सुणिया बिना कहानी या बात है जो समझ में नहीं आया करे। अब आपने कहूँ हरेंद्र जी, एक समय री बात है। अरे सा। दवा युग रे मायने और जिण टेम रे मायने देखो, भगवान कृष्ण बारे घणे साथ में रहता हा। अरे सा। अब ए पांचों ही पांडव भाई जको देखो, एक दिनमान हुया करे और दिन दशा पलटे जणा कह नी के हरेंद्र जी, भले अमीर वो, गरीब वो, राजा वो, चाहे रंक वो। अरे सा। दिन दशा खराब आयगी वे, तो पछे उणो कोई धणी बणे कोई नहीं। तो बोबो जी, एक समय री बात है, जिण टेम में देखो, जुओ खेल अर आखिरी रे मायने बाजी लगावण ने खने कीं नी बचियो। जद द्रौपदी ने सट्टे जुए रे माई बाजी लगाई दी द्रौपदी री। अरे सा। तो ए पांचों ही पांडु, सती द्रौपदी और माता कुंता ए अज्ञातवास रे मायने रेवे। अरे सा। उणी टेम रे मायने धर्मराज युधिष्ठिर बैठा, अर बैठा बैठा भीम ने बात याद आई। अरे सा। भीम देखन बोलिया, ए भाई, थे धर्मराज युधिष्ठिर हो। अरे सा। और जे थे सट्टो नी खेलता, ओ जुओ खेल न सारो ही है जको नी हारता, तो आज आपां ने ए दिन देखणा पड़ता कोई नहीं। अब भीम और धर्मराज युधिष्ठिर दोनों भाइयां रे आपस रे मायने वार्तालाप चले है। अरे सा। ओ वार्तालाप चलतो हो हरेंद्र जी, उणी टेम रे मायने बरदा साहू ऋषि है जको उठे आय गया है। अब बरदा साहू ऋषि आया न आवते ही धर्मराज युधिष्ठिर भीम बाने नमस्कार करिया। अरे। और यथाशक्ति बारो आव आदर करियो। अरे सा। उण टेम रे मायने भीम देखन बोलियो, हे भाई, थे धर्मराज युधिष्ठिर हो, ए गुरु महाराज आया, आने ही पूछ लो। अरे सा। के जुओ खेलणो बहुत ही बेकार काम हुया करे। अरे सा। उण टेम रे मायने और बरदा साहू ऋषि कयो, रे भीम, एड़ी बात है। अरे सा। थे और धर्मराज युधिष्ठिर दोनों ही म्हारी बात सुणो। अरे सा। के समय पलट जावे तो आदमी कीं कर सके कोनी। अरे सा। कारण केवे के समय फूले बनराय, समय भाग घर सज्जन आवे, और समय भोम छुट जाय, समय नर फेर बसावे। अरे सा। समय डिगावे पुरुष ने, समय सिर छत्र धरे। अरे बेताल राव कहे, सुणो राजा विक्रमादित, समय पलटे तो नर काई करे। अरे सा। बरदा साहू ऋषि कयो, हमें घणो है जको संताप करणा ऊं कीं वे कोनी। अरे सा। और जो होणी रो होणहार थारे जोग इवी लिखियो हो, जणा तो सट्टो खेलिया न ए बातां ही हुई है। अरे सा। उण टेम रे माई बरदा साहू ऋषि कयो, हे धर्मराज युधिष्ठिर और हे पवन पुत्र भीम, मैं थाने एक सट्टो खेले हो। अरे सा। और सट्टो कुण खेलियो न बिण में काई विको पड़ियो? अरे सा। आपने एक बहुत ही अच्छी धर्मपरायण राजा री आपने कथा सुणाऊं। अरे सा। तो थे ध्यान पूर्वक सुणजो। अब आ है जको हरेंद्र जी, आ वेद व्यास जी लिखी आ वार्ता। अरे सा। उण टाइम में ऋषि वेदव्यास जी फरमायो के बृहदश्व ऋषि युधिष्ठिर और भीम ने जको बा कथा सुणावणी शुरू करी। अरे सा। के एक समय री बात है और निषद देश रे मायने राजा नल है जको आपने क्यों राज करे। अरे सा। तो राजा नल युवा अवस्था में हा, अर उणी टेम है जको बांरे पिता श्री देवलोक होगा हा। अरे सा। जणा आपरे है जको बो राजतिलक कर दियो हो। अरे सा। तो हरेंद्र जी, राजा नल जेड़ो उण समय रे मायने पृथ्वी माथे कोई सुंदर पुरुष होईज कोई नी। अरे सा। इण पूरे संसार में ही एड़ो रूपवान, गुणवान, अकलवान, बुद्धिवान पुरुष कठे होदियोड़ो नी लागतो। अरे सा। अब एक बार स्त्री तो कांई, जो कोई दूसरा पुरुष है, बे राजा नल रे हामी झांकता तो राजा नल री इतनी सुंदरता के एक बार तो सूर्य ही आपरो रथ थाम परो अर बीने देखण लाग जावतो। अब हरेंद्र जी, बृहदश्व ऋषि देखन बोलिया, ए धर्मराज युधिष्ठिर, भीम, और अब देखो वो राजा नल, उणने कोई बात री कमी नी, निषद देश रो राजा हो। अब धीरे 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 समय बदीतमान होतो गयो। अर अठीने विदर्भ देश राजा भीम रे पुत्री कुण? दमयंती नाम री। तो हरेंद्र जी, अर ऋषि है जको बृहदश्व कहवे, और वेद व्यास जी लिखियो है कि जिण टेम रे मायने राजा भीम रे कोई राणी रे संतान नी ही। उण टेम रे मायने एक दमन नाम रा ऋषि हा, अर बा ऋषि जी ने है जको बहुत ही प्रसन्न करिया। अर बा ऋषि जी रे रोज आश्रम जावणो, बावजी हूँ है जको निवेदन करणो, बावजी हूँ प्रणाम करणा। जणा दमन ऋषि प्रसन्न होन कयो, हे राजा भीम, थारे तीन तो वेला पुत्र और एक वेला पुत्री। तो राजा भीम, थारे पुत्री एड़ी वेला के तीन लोक रे मायने ही, मतलब, एड़ी कोई सुंदर नी हुवे। अर इण पूरे संसार रे मायने बींनी है जको चर्चा चलेला। और इंद्र री अप्सरा ही बींने आगे फीकी पड़ जावे, इण तरीका री थारे लड़की वेला। अब देखो हरेंद्र जी, अर वे तीन तो पुत्र, अर चौथी आ दमयंती। तो दमयंती बाल्य अवस्था रे मायने आपने केवूं, देखो, आंगलियां मूंगफलियां, दांत दाड़म रा बीज, होठां हिंगलू ढोलियो, पछे चोटी वासग नाग। अब बा इतनी सुंदर के कोई भी देखे उणने तो देखता ही पछे बो तो एक ही नजर मिलावे जको बींने ऊपर मोहित हो जावे। अर मन ही मन में थुथको नाखे, थोई वाह भाई वाह, कांई विधाता इणने है जको सुंदर बणाई है। अब हरेंद्र जी, अठीनू है जको 17-18 साल री है जको दमयंती होगी। और अठीने मोटियार जवान 20-22 साल रा राजा नल है जको मोटियार होयोड़ा। अब पूरा इण पृथ्वी लोक माथे बांरी दोयां री शोभा चले। अब जो कोई भी विदर्भ देश हूँ आवे, वो तो आईने केवे, ओ हो हो, राजा भीम रे एक दमयंती नाम री लड़की है। जको बींने आगे तो इंद्र री अप्सरावां ही फीकी पड़ जावे। और जो निषद देश हूँ बठे जावे तो बे के आ रा रा रा, भाईड़ा पुरुष संसार में घणा ही है। पण राजा नल जेड़ा सर्वगुण संपन्न और सुंदर संसार में पुरुष है कोई नहीं। तो देखो हरेंद्र जी, जोग संजोग री बात वे है। अब राजा नल री शोभा तो हुणे दमयंती, और दमयंती रे रूप और गुण री शोभा हुणे राजा नल। अब धीरे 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 समय वदीतमान होतो गयो। अब जो भी वे शोभा करे ज्यूं नल रे जची के इतनी सुंदर है दमयंती, जणा तो मैं म्हारी महाराणी बणाऊं बींने। अब भगवान री कुदरत हुई है 17 हा पोरा, और हरेंद्र जी अठीनू देखो एक ईश्वर री कुदरत हुई है, हंसां रो एक टोळो हो। अरे सा। वो हंसां रो टोळो विदर्भ देश हूँ अर सीधा ही है जको निषद देश रे मांय आय गयो है। तो निषद देश राजा नल रे गढ़ रे लारले पासे ज एक बढ़िया सरवर बणायोड़ो। अरे सा। अर उण सरवर माथे आन बो हंसां रो टोळो बैठो है। अरे सा। के महल रे ऊपर राजा नल ऊभा ऊभा देखियो, आ रा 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 रा, कितो सुंदर पक्षी है। अरे सा। अर जे एड़ा पक्षी ने पकड़ लां, अर अठे अपण कने राखां, तो कितो सुंदर पक्षी है, बहुत ही आपां ने आछो लागी। अरे सा। अब उणी टेम रे मांय हरेंद्र जी राजा नल धम धम महल हूँ उतर परा। अरे सा। अर सीधा ही उण सरवर रे कने पहुंच गया है। अब सरवर कने बे हंसा बैठा उडणा हरू हुया मानखे ने देखन। अरे सा। उण टेम में हरेंद्र जी, अर एक हंस हो जको बो झांकियो कोनी, अपूठो बैठो हो। अरे सा। उण टेम रे मांय नल जाइन बिणरा दोई पंजा पकड़ लिया है। पंजा पकड़िया के बो हंस मन में जाणियो, आ रा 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 रा, ओ है राजा। अरे। अर हमें मने पकड़ लियो, कोई पींजरे रे मांय बंद कर, मने तो कैद कर देई। अरे सा। अर म्हारो सारो टोळो है जको अठूं उडन जातो रही, तो म्हारी तो जिंदगी खराब होय जावे। उणी टेम रे मांय देखो 17 पोरा हा, अर पक्षी पंखेरू री भाषा राजा नल जाणता हा। अरे सा। उण टेम में देखो हरेंद्र जी, और वो हंस मानव भाषा में बोल परो। अरे सा। और देखन बोलियो, हे राजा नल, आप तो बहुत ही सत्यवादी धर्मपरायण राजा हो। अरे सा। अरे आप इतना सुंदर, रूपवान, गुणवान और बुद्धिवान राजा हो। अरे सा। आप मने छोड़ दो। अरे सा। तो म्हारे जको विदर्भ देश में म्हे रिया करां। अरे सा। म्हारे विदर्भ देश रा राजा भीम रे एक पुत्री है जकनो नाम है दमयंती। अरे सा। तो बिण जेड़ी आकाश रे राजा इंद्रदेव रे है जको परियां एड़ी सुंदर है कोई नहीं। है के, है के री, और थे मने छोड़ दो, और थारे म्हारे बीच भगवान री साखा है, मैं थारे रूप और गुण री शोभा करूं दमयंती रे आगे। अरे सा। ए राजा, मैं इत्ती जागा है जको उडन गया, उड़ान भरी हां। अरे सा। कई राजा रा राजकुमारां ने देखिया, पण राजकुमारी तो दमयंती जेड़ी देखणे में नी आई। अरे सा। और राजकुमार राजा नल आप जेड़ा सुंदर और रूपवान, गुणवान, बुद्धिवान कठे है कोई नहीं। अब वो हंस शोभा करी रे, एड़ी दमयंती सुंदर है ने एड़ी गुणवान है। अरे सा। राजा नल मन ही मन है जको कह्यो, अगर मैं शादी करूं तो म्हारी राणी तो दमयंती ने ज बणाऊं। अरे सा। अब देखो हरेंद्र जी, राजा नल आपरे मन में ही जाण लियो कि दमयंती म्हारी पत्नी है। अरे सा। और एक दूसरे ने देखिया बिना ही आपस में एक दूजो प्रेम करण लागा। अरे सा। अब वो हंसां रो टोळो उड़तो उड़तो हरेंद्र जी पाछो विदर्भ देश पहुंचियो है। अरे सा। अर विदर्भ देश जाइन वा राजकुमारी दमयंती झरोखा में ऊभी ही। अरे सा। उण टेम रे मायने ओ हंस जान कह्यो, अरे सा। ए राजकुमारी दमयंती, और आप स्वर्ग री परी हूँ ज्यादा सुंदर हो। अरे सा। और आपरे योग्य वर तो है निषद देश रा राजा नल है। अरे सा। तो राजा नल ने है जको आप वर देजो और बे आपरे पति रूप रे मांय मिलगा, तो एड़ो सुंदर पुरुष तो संसार में ही है कोई नहीं। अब बा दमयंती उण हंस रे कनूं राजा नल री शोभा हुणी अर मन ही मन रे मायने आपरा प्राणपति मान लिया है। अरे सा। अगर मैं ब्याव करूंला तो राजा नल ऊं ज करूंला, नितरी अकन कंवारी रह जाऊं, पण दूसरा राजकुमार हूँ ब्याव करूं कोई नहीं। अब देखो उण टेम रे मायने बठे तो याद करे राजा नल दमयंती ने। अरे सा। अर अठीने दमयंती मन ही मन राजा नल ने याद करे, रात रा हुवे तो सपनो ही राजा नल रा ही देखे बे। अरे सा। धीरे धीरे बातां रा दिन है जको बेगा ही जावे। और उणी टेम रे मायने आपने केवूं हरेंद्र जी, कांई जोग बरतीजियो है। अरे सा। के तृष्णा जेड़ो संसार में कोई रोग नी हुया करे। अरे सा। कारण कांई हरेंद्र जी, के कोई आदमी कहे नी भाईड़ा, म्हारे फलाणी चीज आ, म्हारे मैं भूखो हूँ, रोटी जीमणी, तो अब रोटी तो घरे, अर बो उठे कांकड़ में बैठो तृष्णा करे, तो तृष्णा जैड़ो तो संसार में रोग है कोई नहीं। अब राजकुमारी दमयंती ने बा नल री एड़ी तृष्णा लागी के म्हारो कणा मने राजा नल म्हारा पति मिले और कणा मैं बाने पति मानूं। अरे सा। तो राजा नल ने देखिया बिना ही बांरी याद रे मायने तृष्णा हूँ धीरे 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 शरीर में थाकणी हरू होय गी है। अब आ तो 2-4 महीना रे मायने बिल्कुल दुबळी पड़ण लागी। अरे सा। और अठीनू दासियां जान कयो, हे राजा साहब। अरे सा। अर आपरी पुत्री दमयंती देखो, आपरे अठे राजघराणा में कांई कमी है? अरे सा। और शरीर रे मांई थाका थाका जावे है। अरे सा। और अच्छा कोई राजवेद ने बुलाय और दवाई दिराई दो और इण हिसाब हूँ थाकेला जणा हकरो है कोई नहीं। अब भोपोजी धीरे धीरे हरिंदर जी ने कहूं, और राजा है जको भीम एक बहुत ही अच्छा वेदराज जी ने बुलाया। अरे सा। वेदराज जी जाय ने दमयंती री नाड़ देखी न हामी झांकियो। अरे सा। तो बहुत ही जाणकार होता। पहली देखो कफ, पित्त और वात तीन ही नाड़ां है, बा तीन ही नाड़ ने देख न वे वेद कोई बीमारी बताई देता। अरे सा। उण टाइम में बा तीन नाड़ां में तो कोई बीमारी ही कोनी। अरे सा। जणा वेदराज है जको आय न राजा पूछियो, बोलो वेदराज जी, अरे म्हारी बेटी दमयंती रे कांई तकलीफ है? अरे सा। तो वेदराज देख न बोलियो, हे राजा साहब, म्हारे माथे आप क्रोध मत करजो। अरे सा। अब आपरी लड़की 17-18 साल री ब्याव रे योग्य होगी है। अरे सा। और अगर जे हमें इणी टेम रहता अगर शादी नी करी तो इने कोई असाध्य मोटी बीमारी लाग जावे। तो के हमें इनो दूजो कोई दवाई नी है और नी कोई दूसरी बीमारी है। अरे सा। इने तृष्णा रो रोग लागो है, जको आप इण राजकुमारी रो ब्याव कर दो। अरे सा। अर जे आप ब्याव रे मांई जेज करी तो दिन दिन इनो शरीर कट जावेला। अरे सा। अब उणी टेम रे मांई ले नाव भगवान रो न राजा भीम मन रे मांई विचार करियो है। अरे सा। जद आ लड़की कयो आपरी माता ने, हे माता जी, अर म्हारे पिताश्री ने कह देजो। अरे सा। के म्हारो अगर ब्याव करो तो मैं विदर्भ देश राजा और भीम री पुत्री दमयंती हूँ। अरे सा। तो म्हारो ब्याव सीता री तरह होणो चाहिए के जिण तरीके जनक दुलारी सीता रो स्वयंवर हुयो। अरे सा। ज्यूं म्हारो स्वयंवर होणो चाहिए। अरे सा। अब राजा भीम री राणी राजा रे आगे बात करी, जणा राजा कयो रे भाई, अपणे तो एक ही लड़की है न तीन लड़का है। अरे सा। और आ कन्या ज्यूं राजी रही, उण तरीके ही मैं कार्य करूं। अरे सा। अब हरेंद्र जी राजा भीम आपरा है जको फटाफट पंडितां ने बुलाई परा। अरे सा। अर बढ़िया अच्छो मुहूर्त कढ़ाई के भाई स्वयंवर किण दिन राखणो है। अरे सा। अरे तो पूगा जको चार ही खूंट रे मायने चावल कुंकू पत्रियां दे परा न अलग अलग पंडितां ने भेज दिया है। अब अठीनू तो पंडितां ने भेजिया, अर उणी टेम रे मायने आपने केवूं ब्रह्मा पुत्र नारद मुनि हा। अरे सा। नारद मुनि है जको देख न बोलिया, रे भाई, अर अठे ए इत्ता पंडित एक हाथे इण नगरी हूँ रवाने हुया ने जावे कठे है? अरे सा। तो बा पंडितां ने पूछना करी, ए पंडित जी, आप किण जगह पधारो हो? अरे सा। बे देख न बोलिया, सा, म्हारे राजा भीम रे एक दमयंती नाम री लड़की है। अरे सा। और स्वर्ग री अप्सराओं ही सुंदर है, जको राजा भीम बिनो कांई स्वयंवर रचावे है। अरे सा। तो स्वयंवर रे मायने और पूरी दुनिया रा जका राजकुमार है, बांने सबने निमंत्रण लागी। अरे सा। जको बांरे मायनू सर्वश्रेष्ठ राजकुमार कियो लागी राजकुमारी ने। अरे सा। बिने वरमाळा पहराई न आपरो पति बणाई। अरे। अब अठीनू नारद जी ने ठा पड़ी, अर नारद जी पवन गुटको हा जणा सीधा हरेंद्र जी आपने केवूं है तो इंद्रलोक पहुंच गया है। आगे इंद्रलोक रे मायने सारा देवता विराजमान हा। अर अठीनूं आपने केवूं नारद मुनि जान बात करी है। अरे सा। हे देवताओं, मैं मरतु लोक रे मायने एक एड़ी बात हुणन आयो हूँ। अरे सा। के राजा भीम रे पुत्री है दमयंती नाम री। अरे सा। और बिण जैड़ी सुंदर तो संसार में कोई लड़की है कोई नहीं। और बिणो स्वयंवर हुवे है। अरे सा। तो अब देखो किणो भाग्य है जको बा दमयंती बिने आपरो पति मानी। अरे सा। अब बे देवता आ शोभा हुणी ने मन रे मांई विचार करियो। अरे सा। के आपां ही हालो, जको आपां तो जचे जैड़ो रूप पलट सकां हां। अरे सा। अर आपां ही दमयंती रे है जको स्वयंवर में जावां, अर जे दमयंती आपां ने परसण कर लिया, तो एड़ी सुंदर है जको लड़की हूं आपां परणीज जावां। अब अठीनूं तो देवता रे लागी के म्हे परणीजां न जागा जागा हूं दुनिया भर रा राजकुमार रवाने हुया है। अरे सा। अब हरेंद्र जी, अठीनूं सीधा निषद देश रे मायने राजा नल रे उठे निमंत्रण पहुंचियो है। अरे सा। और राजा नल आपरी तैयारियां करे है। अरे सा। के अब दमयंती रो है जको स्वयंवर है और मने भगवान रे ऊपर विश्वास है और दमयंती सुंदर है तो मैं भी सुंदर हूँ। अरे सा। और मैं और दमयंती आपस रे मायने, मने वो हंसो कह दियो के दमयंती आपने चावे और म्हारो जान दमयंती ने कह दियो के राजा नल आपने चावे है। अरे सा। तो हमें म्हारे होता थकां और दमयंती दूसरा हूं परणीजे कोई नहीं। अब अठीनूं कानी कानी हूं राजकुमार आवे न अठीनूं राजा नल है जको निषद देश हूं आपरो ले घोड़ो न रवाने हुया है। हुया है। तो आपने कांई कहूं हरेंद्र जी, इणी तरीके रा फूटरा फर्रा, थाने कांई कहूं, सूरज री किरण पळके ज्यूं बांरो चेहरो पळके है। अरे सा। अर राजा नल आपरी नगरी हूं सीधा विदर्भ देश रो प्रस्थान कर लियो है। अब हरेंद्र जी, अठीनूं तो राजा नल मार्ग में बेवे, घोड़े माथे सवार हुयोड़ा। अरे सा। अर देवराज इंद्र है जको नारद मुनि ने कह्यो, अर नारद मुनि कह्यो, अब राजा नल है जको स्वयंवर में जावे है। अरे सा। तो राजा इंद्र देखन बोलिया, हे वरुण देव, अग्नि देव और आप यम देव, तीनों ही म्हारे हाथे हाल जावो। अब राजा इंद्र और यमदेव और अग्निदेव, वरुण देव, ए चारों ही देव है जको उठूं सरग ऊं रवाने हुया है। अरे सा। और सीधा ही है जको ऐन मार्ग रे आधेटे आवता न राजा नल रे आडा फिरिया है। अरे सा। अब ए चारों ही देव है जको मार्ग रे मायने खड़ा, अर अठीनूं राजा नल आया के ए मार्ग रे बीचों बीच ऊभा। अरे सा। उण टेम रे मायने राजा नल देखन बोलिया, हे महापुरुषों, आप कुण हो? अरे सा। और मने म्हारो जावण रो थे रास्तो दे दो। अरे सा। उण टेम रे मांई राजा इंद्र कह्यो, और थे कुण हो? अरे सा। के मैं निषद देश रो राजा नल हूँ। अरे सा। तो इंद्रदेव कह्यो, हे राजा नल, मैं सुणी हां के राजा नल बहुत ही है जको रूपवान, गुणवान और बुद्धिवान है। अरे सा। तो म्हे देवता हां, ए म्हारे साथ रे मायने वरुण, अग्नि और यम और चौथो मैं इंद्र, म्हे चार देव आया हां। अरे सा। तो राजा नल, आपने म्हारो एक कार्य करणो पड़े। अरे सा। है के म्हारे चारां रो ही एक कार्य आपने करणो पड़ेला। अरे सा। अब हरेंद्र जी, राजा है जको धर्मराज युधिष्ठिर और पवन पुत्र भीम सुणे और बरदउत्सव ऋषि है जको बाने बा कथा सुणावे नल दमयंती री। अरे सा। तो वेद व्यास जी लिखियो है कि राजा नल तो बहुत ही सत्यवादी हा। अरे सा। उण टेम रे मांई हाथ जोड़ न कह्यो, हे देवराज इंद्र, और म्हारा आपने साक्षात प्रणाम है। अरे सा। और फुरमाओ, आप चारूं देवां रो कांई हुक्म है? अरे सा। उण टेम रे मायने इंद्रदेव देखन बोलिया, हे राजा नल, और मैं सुणी हां के इण मरतु लोक रे मायने राजा भीम री पुत्री दमयंती हूं सुंदर कोई संसार में है कोई नहीं। तो आप यूं करो, म्हारा दूत बणो। अरे सा। मैं म्हारे चारूं ही देव थाने दूत बणा और उठे दमयंती रे खने भेजां हां। अरे सा। और दमयंती ने जान म्हारी आ खबर पहुंचावणी है कि दमयंती, और चार ही देव है जको आपरे स्वयंवर रे मांय आप हूं ब्याव करने आवे है। अरे सा। तो आ चारां रे मांयनूं आपने किया देवता परसण आवे है? इंद्र, यमराज, अग्नि देव और वरुण देव। अरे सा। तो म्हारे चारां रे मांयनूं और दमयंती किने वरमाळा पेराइन परसण करी, बिनो थे म्हाने है जको पैगाम लाई देजो। अरे सा। ए राजा नल, म्हारा थे दूत बण जाओ, अर ओ कार्य थाने करणो पड़ी। अरे सा। है के है करी, ओ देवता रो कार्य तो करणो पड़ेला। अरे सा। अब हरेंद्र जी, उण टेम रे मांई राजा नल देखन बोलिया, हे देवराज इंद्र। अरे सा। आप तो देवता रा राजा हो न, आपने मैं कांई कहूं? अरे सा। आप जठे जावो हो, आप ही को म्हे स्वयंवर में जावां चारूं देव। अरे सा। तो बाबजी, आपरो और म्हारो काम रो प्रयोजन हागे हीज है। अरे सा। जिण काम आप चारूं देवता जावो हो, उणी काम मैं भी जाऊं राजा भीम रे विदर्भ देश। अरे सा। जद है जको अग्निदेव देखन बोलिया, हे राजा नल और इंद्रदेव री आप बात मान लो। अरे सा। और थे म्हारा दूत बण तो जाणो पड़ेला। अरे सा। उण टाइम में राजा नल सोचियो रे, हमें है जको आने मैं वचन तो दे दिया। अरे सा। और आरो दूत तो मने बणनो पड़ी। अरे सा। हरेंद्र जी, उणी टेम रे मांयने राजा नल आपरे घोड़े माथे सवार होई परा। अरे सा। अर चारूं ही देवता रो बो पैगाम ले परा और सीधा ही है जको राजा भीम रे विदर्भ देश पहुंच गया है। तो विदर्भ देश रे मांई गया तो राजा नल रे मांयने तो कई कई गुण हा। अरे सा। के हरेंद्र जी, एक तो खाली बर्तन रे जे हामी झांकता तो बे पाणी ऊं भरीज जावता। अरे सा। अर मुरझायोड़ा फूल यानी फूलमाला होती, अर बिण फूल रे जे राजा नल हाथ लगावे तो बो तुरत रो पौधे माथे जेड़ो खिलियोड़ो फूल वे नी, ज्यूं बो फूल पाछो हरियो होन खिल जावतो। अरे सा। अब राजा नल जेड़ो भोजन बणावणी विद्या दूसरा कोई नी जाणता। अरे सा। और अश्व विद्या रे मांयने परंपरागत हा, और इण संसार में घोड़ा री विद्या नल जेड़ी दूजो कोई जाणतो कोई नहीं। अब ठेठ विदर्भ देश में गया तो उठे तो राजा भीम है जको उण महल रे तो कई पहरेदार लगायोड़ा। अरे सा। अब घोड़े ने तो आगो बांध दियो और राजा नल आप कांई करियो के इण कोई तरीके हूं आपरी विद्या हूं रूप पलट परा। अरे सा। और एड़ा महल रे मांई प्रवेश होया जको कोई रे बे नजर ही आया कोई नहीं। अब आप सीधा इस दमयंती रो जको महल हो। अरे सा। उण महल रे मांयने 8-10 सखियां, सहेलियां, दासियां बैठी ही। अरे सा। अर बारे एन बिचे वा दमयंती विराजमान होयोड़ी। अरे सा। अर सीधा ही नल जाय परा अन दमयंती रे महल रे मांय प्रकट होय गया है। अब उण महल रे मांयने बिना आज्ञा नर ना तो पक्षी पंखेरू आ नी सकतो। अरे सा। अब बे सारी सखियां दासियां एकदम चकित रहगी। अरे सा। के इत्ता पहरेदार ऊबा है, इण पराये आदमी ने ठेठ दमयंती रे महल में कुण आण दियो है? अरे सा। अब दमयंती उणी टेम हामी झांकियो, अर नल दमयंती रे हामी झांकियो न हरेंद्र जी, अर दो दिल हा, अर तो आपस में प्रेम हूं एक जान बण गया है। एड़ा नैण ऊं नैण मिलिया, नैण कटारी मारी, जको आपने केवूं दमयंती और नल दोनों ही आपरी नजर ही चुकाई कोई नहीं। अब दमयंती ने याद आयो रे, बो हंस मने कह्यो के एड़ो सुंदर राजकुमार तो राजा नल है। अरे सा। उणी टेम रे मायने आपने केवूं आ दमयंती देखन बोली। अरे सा। ए महाराज कुंवर, आप कुण हो? अरे सा। तो के मैं निषद देश रो राजा नल हूँ। अरे सा। तो राजा नल हो, आप यूं चोर री तरह महल में क्यों आया? अरे सा। और पहली बात तो मने यूं बताओ कि आपने महल में आण कीकर दिया? म्हारे पिताजी रे तो सख्त पोरो लगायोड़ो है। अरे सा। राजा नल देखन बोलिया, म्हारे जको चार देवता रो ऊपर है आशीर्वाद। अरे सा। इंद्र देव, वरुण देव, अग्नि देव और यम देव, बे मने कह्यो के राजा नल, थे महल में प्रवेश होवो जणा किनी दूसरा ने दिखो हीज कोनी। अरे सा। सिर्फ दमयंती ने नजर आवोला। अरे सा। है नल के जका आप हो? कयो, हाँ सा, मैं हूँ। तो बोलो, आप इता पहली अठे महल में कीकर आया? जद राजा नल देखन बोलिया, हे राजकुमारी दमयंती, मैं निषद देश रो राजा नल हूँ और इण वक्त मैं सिर्फ देवता रो दूत बणन आयो हूँ। बोलो, के इंद्रदेव कयो के मैं चारूं ही देवां रे मायनूं दमयंती किणे साथ में ब्याव करी? जको आप मने आ बात कह दो, अर ओ है जको संदेशो मैं पाछो जान देवता ने हुणाय। अब दमयंती है जको आपने कहूं मन ही मन नल ने देखता ही कयो, बस इण संसार में दूसरो पुरुष तो म्हारे कोई है जको काम रो ही नी है। अरे मैं तो मन ही मन म्हारो पति मान लियो, तो अब दूसरा ने मैं चाहूं तो मैं तो पाप री भागण हो जाऊं। राजा नल कयो, हे दमयंती, इण टाइम थे मने इज मत निरखो। अब वा देवता रे कार्य हूं मैं आयो हूं, जो बिण बात रो जवाब दो आप। जद दमयंती सोच विचार करन देखन बोली, हे राजा नल, मैं तो आपने पति रूप रे मायने मान लिया हूं। और बा देवता ने जान कह देजो के दमयंती थाने चारूं देवां मूं एक ने ही वरे कोई नहीं। राजा नल कयो, हे राजकुमारी, थोड़ो थे होच विचार कर लो। और बे देवता है तो के चाहे कोई भी है, पण मैं तो मन ही मन कई वर्ष पहला ही थाने पति मान लिया। अर मैं देवता हूं ब्याव करूं कोई नहीं। अब उणी टेम रे माई नल जिण प्रकार महल में प्रवेश हुया हा, बिण तरीके हूं ई पाछा है जको उठूं रवाने होय गया है। अब उठूं आपरो घोड़ो ले परान जठे बे देवता रुकियोड़ा हा। अरे सा। उण जागा हरेंद्र जी गया न देवता आगे ऊभा अडीकता। अरे सा। देवता कयो, हे राजा नल, और आप कार्य किकर करियो? अरे सा। राजा नल देखन बोलियो, हे देवो, जिण प्रकार आप मने कार्य भोळायो हो, अरे सा। और मैं दृढ़ता हूं और आप रे विश्वास पूर्ण मैं वो कार्य करन आयो हूं। अरे सा। तो बोलो, राजकुमारी रो कांई जवाब है? अरे सा। के सा, राजकुमारी दमयंती कयो के मैं तो मन ही मन राजा नल ने म्हारा पति मान लिया। अरे सा। और मैं देवता रे साथ में ब्याव करूं कोई नहीं। इतो केवता टेम लागी है ना हरेंद्र जी, चारूं ही देवां ने रीस आई है। अरे सा। आ रा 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 रा, एक राजा इंद्र री इंद्राणी बणती ही। अरे सा। जको देवता री राणी बणनो तो इनकार कर दियो। अर एक मरतु लोक रो मनुष्य है जकणूं ब्याव करी। अरे सा। अब देवता मन रे मायने कुपित होया और कयो, हे राजा नल, अब आप जा सको। अरे सा। हरेंद्र जी, उण टेम में राजा नल तो सीधा ही आपरे विदर्भ देश वास्ते रवाने होगा है। अरे सा। ए चारूं ही देवता देवराज इंद्र देखन बोलियो, हे यमराज, वरुण देव, अग्निदेव, आपां चारूं ही स्वयंवर में हालां। अरे सा। और आ दमयंती आपणो पैगाम ठुकराई दियो, तो आपां देवता इज बिणूं ब्याव करांला चारां मूं एक जणो। अरे सा। तो एन स्वयंवर री तैयारी होई और राजकुमारी वरमाळा लेन आई। उण टेम रे मायने राजा नल रे खने जान आपां बैठ जावां। तो राजा नल रे खने बैठ परा, अर राजा नल रे जेड़ा ही तो कपड़ा न बेड़ो ही उणियां रो बणाई लेवां चारूं ही। अरे सा। जको दमयंती पांच राजा नल देखी जणा बा चक्कर रे माई पड़ जाए। जणा मन में होची रे तो पांच बैठा है एक जेड़ा। अरे सा। जणा राजा नल ने तो छोड़ देई, अर आपां ने चारां मूं एक जणा ने माळा फेराई दे। अब हरेंद्र जी, उणी टेम रे मायने राजा नल है जको विदर्भ देश पहुंचिया है। अरे सा। अरे अठूं बातां रा दिन बेगा ही जावे, स्वयंवर आळो दिन आयो है। अरे सा। अरे अठीने सारा पंडित लोग है जको आन कयो, हे राजा साहब, हमें बहुत ही अच्छो चौघड़ियो है। अरे सा। और अब राजकुमारी दमयंती जी ने बुलावो। अरे सा। और ए पूरा भरतखंड रा राजकुमार बैठा है, और मूं जो भी राजकुमार परसण आवे, बिने वरमाळा पहराय दे। देवो। अब हरेंद्र जी, अठीनूं सारा देवता, एवं बे चारूं ही देवता है, बे भी उठे विदर्भ देश पहुंचिया है। अरे सा। अब अलग अलग राजकुमारां रे अलग अलग आसन लगायोड़ो, अर सारा ही राजकुमार बैठा अपने क्यों सज धजन आयोड़ा। अरे सा। सा। और अठीनूं राजा नल आया ने क्यो रे निषद देश रा राजा नल आयगा है। अरे सा। अब राजा नल रे बहुत ही बढ़िया एक आसण लगाय दियो है। राजा नल है जको अब उण जगह विराजमान होया, अर देवता है जको देखता है छ। अरे सा। देवता पूगा जको उणी टेम रे मायने राजा नल रो रूप बणा न इंद्र देव, अग्नि, वरुण और यम देव, ए चारों ही आय परा न राजा नल रे जैन जोड़े जोड़े कुर्सियां लगायोड़ी ही। अरे सा। अब उण जगह आन बैठ गया है। सारा ही देखे रे भाईड़ा, राजा नल है किया। अरे सा। अब हरेंद्र जी उण टेम रे मायने सखियां रे साथ रे मायने और हाथ में फूलमाला लियोड़ी, अर राजकुमारी दमयंती रिमाक झिमाक रिमाक झिमाक रवाने होय गया है। अब सारा राजकुमारां री पंक्ति बैठी, अर आप धीरे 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 बेवे न बा राजकुमारां ने देखे है। अरे सा। अन कोई राजकुमार रे हामी झांके, अर के वो राजकुमार आगे पाछा होई परा न देखे, ए, आ इतनी सुंदर, हमें अपन वरमाला पहराए। अरे सा। बो अडीके राजकुमार जिते तो आ दमयंती सीधी आगे रवाने होय गी। अब फिरता फिरता आपने केवूं, अर अठीले गेड़ूं आई, उण टेम रे मांय आगे पहली तो बे चार देवता बैठा। अरे सा। अर पांचवें नंबर राजा नल विराजमान होयोड़ा हा। अरे सा। अब चारों ही देवता नल रे जड़ो और जड़ो, उणियां रो हागे कपड़ा लत्ता कोई मतलब एक रूं रो ही फर्क नहीं। अरे सा। उण टेम रे मायले कानी अर राजा नल झांके हामी के हमें दमयंती आवे है। अरे सा। पण दमयंती म्हारे जेड़ा पांच देखी जणा हमुदाई चक्कर में पड़ जाए। अब दमयंती सीधा ही आय परा न वरुण देव रे आगे यूं ऊभा रिया। अरे सा। अर दमयंती रे जची रे, ए तो राजा नल नी है। अरे सा। पण हमें पांच नल बैठा है तो निषद देश रो राजा नल कियो है, बिनी हरेक ने तो पहचानणी पड़े कोय नहीं। एकदम सारा ही राजकुमार देखे और देवता ही मन में विचार करियो, ले नल ने को पन्नी जहावणू, हमें मैं चार थार जड़ा जड़ा बणगा, हमें थने कुण पन्नाई? अरे सा। अब उणी टेम में जणा देखो, आ तो बहुत ही सत्यवादी, पतिव्रता, नेम राखण आली, बहुत ही है जको व्रत न उपासना न भगवान री भगत ही। अरे सा। दमयंती मन ही मन है जको विचार आयो, आ रा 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 रा। पहली राजा नल आया म्हारे खने। अरे सा। के देवता मने दूत बणान भेजियो है। अरे सा। तो वाक्य रे मायने आ ईज हुई है और देवता ने मैं इनकार कर दी परणीजण ऊं। अरे। अर ओ काम है जको देवता रो है, जणा ए पांच एक नल जड़ा बैठा है। अरे सा। उण टेम रे मांय आ दमयंती मन ही मन रे मांय विचार कर मन में कह्यो, हे इंद्र देवता, हे यमराज, अग्नि देव, वरुण देव देवता, मैं तो एक कन्या हूँ। अरे सा। अर आप देव हो, अर म्हारे ऊपर एक एड़ो आशीर्वाद देवो ताकि मैं म्हारे प्राणनाथ राजा नल ने पहचान सकूं। अरे सा। ए देवता, आप ही मने शक्ति दो। अरे सा। अब बा दमयंती तो बाने अरदास कर दी, जणा देवता ने शक्ति तो देणी पड़े। अरे सा। के एकदम हरेंद्र जी दमयंती ने याद आई रे। अरे सा। के एक तो चारूं देवता नल रे जेड़ा बणन बैठा है, तो बांरे चेहरे माथे पसीनो हमुदो आवे कोय नहीं। देवता ने पसीनो नहीं आवे। अरे। और एक है बैठा है, तो राजा नल ओरिजिनल है, जके नी तो छिया पड़े शरीर री। अरे सा। अर देवता री छाया पड़े कोय नहीं। और राजा नल आपरे आसन माथे बैठा है, तो पग नीचा फर्श जमीन माथे है टिकियोड़ा। अरे सा। अर देवता रा चार आंगल पग है जको ऊंचा रही जमीन हूं। अरे सा। उण टाइम में हरिंदर जी आप पहचान करी ने के चारों ही देवता ने छोड़ परा अर पांचवें नंबर राजा नल रे हामी झांकियो है। अरे सा। और नल रे गले रे मायने बा माला फेराई है। अब सारा ही है जको एकदम जय जयकार करियो न अठीने ढोल बरगू बांकिया बाजा बाजे है। बाजे है। अर सखियां गीत मंगल गावे। ए चारूं देवता मन में विचार करियो रे, रूप पलटन आया हा। अरे। तो या दमयंती तो अपण परणीजी कोई नहीं। अब अठीनू राजा भीम देखन बोलिया, हे पंडित जी, अब अच्छो सो मुहूर्त निकाल दो, जको राजा नल ने कह देवां, आप बरात लेन आ जाजो। अरे सा। अर बढ़िया विधि विधान हूँ है जको ब्याव कर देवां। अरे सा। उण टेम रे मायने आपने कहूं, अरे अठीनू समो जोग हुयो हरेंद्र जी। अरे सा। अर देवता तो आपरा चारूं ही पाछा बैकुंठ लोक ने रवाने होय गया है। अब देवता उठूं रवाने हुया न अठीनू आपने कहूं, और सारा ही जिता राजकुमार हा बे आप आपरे ठिकाणे गया। जद देवता ने हामी मिलियो, कलयुग और द्वापर युग, ए दोनों ही बाने हामी मिलिया। और देखन बोलिया, इंद्र देव, वरुण देव, यम देव, अग्नि देव, हे देवता, चारों ही आप किण जगह पधारिया हो? इंद्र देव देखन बोलिया, हे कलयुग, म्हे तो विदर्भ देश गया राजा भीम रे और दमयंती रो हो स्वयंवर। तो पछे स्वयंवर मूं आप यूं अपमानित होन खाली कीकर लौटिया? तो के दमयंती रे मैं पैगाम ही भेजियो, जको बो ही मारो स्वीकार नी करियो। और अब मैं घणो ही रूप ही पलटियो चारूं ही, पण बा तो राजा नल ने है जको पति बनाय लियो है। कलयुग देखन बोलियो, आ बात हकरी को लागे नी। अर थारो अपमान कर दियो। कलयुग देख बोलियो, हे राजा इंदर, एक देवता री है जको राणी बणती, जको तो कैंसल कर दियो, अर एक मरतु लोक रे मानखे ने है जको बा परसण करन बिणूं ब्याव करी। तो मारो ही नाव कलयुग है, जिण दिन मारो वार लागो, उण दिन हूँ है पछे बिने राजा नल ने दमयंती ने सुखी रहण दूं कोई नहीं। अब देवता तो आपरा बैकुंठ लोक गया और वो कलयुग और द्वापर युग दोनों ही हमें मौको देखे के जिण दिन राजा नल है जकनो शरीर थोड़ो घणो ही मिदम होयो, उण दिन मैं इण शरीर रे मांय प्रवेश हो जाऊं। अर राजा नल ऊं सब उल्टा उल्टा कार्य कराऊं, जको राजा नल ने बर्बाद कर देऊं, पछे राणी और राजा ने दोनों ने बिछेड़ देऊं। अब आपने कहूं हरेंद्र जी, अठीनू बढ़िया अच्छो शुभ मुहूर्त आयो है। और राजा नल बरात लेन आया, और राजा नल दमयंती रो ब्याह होय गयो है। अब राजा नल दमयंती ने परणीज अर आपरे निषद देश रे मांय गया है। अरे। तो आपने कूं के चारूं खूंट में शोभा फैलियोड़ी हो, राणी दमयंती जैड़ी तो कोई संसार में ही सुंदर नी है। अरे। अब अठीनू वो कलयुग और द्वापर युग बे आय परा निषद देश रे मायने आपरो बासो दे दिया है। अब बे गुप्त रूप रे माय रेवे, हवा बणियोड़ा न किने ठा ई पड़े कोनी। अरे। अब आपने कहूं 12 बरसां रो हरेंद्र जी एक युग हुया करे है। अरे। 12 साल तक राजा नल और दमयंती साथ रे माय रिया, पण कोई बात रो बांरे दुख हुयो कोई नहीं। तो राजा नल री राणी दमयंती रे गर्भ सूं अर सर्व सुंदरी कन्या जकनो नाम इंद्रसेना और इंद्रसेन, ए दो बहन भाई, एक लड़को ने एक लड़की राजा नल रे हुया। तो बे भी बहुत सुशील और सुंदर, कारण के राजा नल जैड़ा तो पिता और दमयंती जैड़ी माता, तो जणा पछे बारे तो सुंदर हीज होई। अब अठीनू ओ कलयुग और द्वापर युग दोनों, कलयुग कयो द्वापर ने कि ज्यूं मैं कहूं ज्यूं तू करिया जाजे। 12 साल तक आंरी गृहस्थी बढ़िया चाली। उण टेम में हरेंद्र जी भरतासव ऋषि देखन बोलिया, हे धर्मराज युधिष्ठिर, अब देखो राजा नल रा दिनमान फोरा उणो समय आयो। अब अठीनू आपने कहूं एक दिन रो समाजोग हो, अर राजा नल कचेड़ी में बैठा। अर कोई आप लघु शंका त्यागने वास्ते गया हा। अर कोई जोग संजोग री बात ही, जको कोई गंदे पाणी रो है, जको हाथां पगां रे छांटो लाग गो। अर स्याप है जको पाछा आइन हाथ पग धोया कोई नहीं। अब वो थोड़ो मिदम वाड़ो देखियो, अर कलयुग तो परछाई बणियोड़ो न हरदम बारे लारे ज रहतो हो। और सीधो ही कलयुग है जको राजा नल रे मायने बड़ गया है। तो कलयुग राजा नल रे है जको शरीर में बड़ियो जणा तो बो तो कलयुग रा तो काम ही बस खोटा ही है। अरे सा। अब दूसरो दिन ऊगो न देखो बो कलयुग हमें कांई कांई कार्य करावे राजा कनूं। अरे सा। कलयुग पुष्कर ने कह्यो, अपणे ने दवापुर ने कह्यो, थूं पुष्कर रे खने जा। अरे सा। अर पासो बण जाजे। अरे सा। तो अब मैं हूँ राजा नल में बड़ियोड़ो, जको राजा नल खेलेला जुओ। अरे सा। उण जुए रे मांई राजा नल ने है जको हमूं दोई हराई परो ने भिकियारी बणाई है। दीजे। पछे आपणे देवता रो बदलो लीजे, क्यों आ दमयंती है जको देवता रो अपमान करियो। अरे सा। अब उणी टेम रे मांई देखो राजा नल में कलजुग बड़ियो हो। अरे सा। अर राजा नल कामदारां ने कह्यो रे जाओ पुष्कर ने को मैं जुओ खेलूं। अरे सा। ओ दवापर युग है जको पासो बणगो है। अर अठीने राजा नल ऊं है जको जुओ खेलने वास्ते सीधा ही जुआ खेलनो अलग आश्रम बणियोड़ो बठे आय गया है। अब राजा नल है जको धीरे धीरे धन माया री बाजी लगावणी हरू करी, रिपिया न होनो न चांदी न आपने केवूं पछे हीरा न ए है जको बाजी में लगावणा हरू करिया। अरे सा। अब अठीनूं राणी दमयंती ने ठा पड़ी तो राजा नल तो एक शब्द ही माने कोई नहीं। तो हरेंद्र जी, वेदव्यास जी कह्यो के काफी समय तक क्यों निषद देश में धन घणो हो। अरे सा। घणे टाइम तक राजा नल और पुष्कर बे जुओ खेलता रिया। अरे सा। अब 12 आना आपरी संपत्ति है जको राजा नल हार गया है। और राणी ने ठा पड़ी, राणी आपरो एक बहुत ही विश्वास रो पात्र, एक बहुत ही अच्छो स्वार्थी हो। अरे सा। बिने कह्यो रे भाई, तू यूं कर, ओ एक बढ़िया रथ जोत परो। अरे सा। अर मारे इण लड़का लड़की ने ली जा, अर विदर्भ देश मारे पिताजी रे खने आने भोळाई देजे। अरे सा। अर मने लागे कि मारा पति देव राजा नल री हमें बुद्धि भ्रष्ट होगी है। अरे सा। अर अबे जुए रे मायने ज्यादातर धन तो हारगा है, अर थोड़ो घणो रियोड़ो है जको हमूं दोई हार जावे। पण मारे लड़का लड़की राजकुमार और राजकुमारी है, आने नानाणे ली जान छोड़ दे। अरे सा। अब उणी टेम रे मायने राजा नल री पुत्री और पुत्र ने तो बो स्वार्थी सीधा ही विदर्भ देश पहुंचाई दिया है। अब हरेंद्र जी के जोग संजोग री बात वे है। अरे सा। तो राणी दमयंती मना करे, पण राजा नल माने नी, क्यों मांई कलजुग बड़ियोड़ो। अरे सा। अब अठीनूं हारता हारता हमूं दोई हारिया जको आखिरी रे मायने राजा नल रे खने कीं बचियो कोई नहीं। तो राजा नल रे राजाशाही पोशाक पहरियोड़ी ही, बांरो बो पुष्कर कह्यो, फुर्ती ऊं खोलो राज मुकुट न आ पोशाक ही जको बां ई खोलाई। जी है। अब सिर्फ एक धोती पहरियोड़ी राजा नल रे। अरे सा। तो देखो हरेंद्र जी, श्रोता लोगां ने कहणो है कि ओ जुओ सट्टो खेले जको इतो बेकार हुया करे कि हमूं दो आदमी रो सर्वनाश कर दिया करे। अरे सा। कदेई जिंदगी रे मांई जुओ नी खेलणो। अरे सा। अब वो पुष्कर देखन बोलियो, हे राजा नल, अब तो थारे कने कांई नी बचियो है। अरे सा। तो इतनी सर्व सुंदरी थारी राणी है दमयंती, नी वे तो इने ही बाजी में लगाई लेवे। उण टाइम में राजा नल ने एकदम क्रोध आयो, कह्यो, हे पुष्कर, हमें पाछो तू ओ शब्द मत बोलजे। अरे सा। पुष्कर देखन बोलियो, जुए रे मांई थे सब हारगा और थारा कपड़ा तक ही मैं खोलाई दिया। अरे सा। अब हाथों हाथ भाई आने निकालो। अरे सा। ए आपरी सेना ने बुलान कह्यो, जको राणी दमयंती रे ऊपर गहणो पहरियोड़ो जको हगळो खोलाई लियो। अरे सा। और सिर्फ एक साड़ी पहरियोड़ी, बिण साड़ी रे मायने न राजा उघाड़ा होयोड़ा, सिर्फ एक धोती पहरियोड़ी। अरे सा। देखो, एड़ो दिनमान आयो जुओ खेलणो। अरे सा। अब हरेंद्र जी, राजा और राणी उलबाणे पगां उठूं रवाने होय गया है। पुष्कर देखन बोलियो, निषद देश री नेड़ी नेड़ी राजधानी में थे ऊभा मती रहजो। अरे सा। अब राजा नल और दमयंती उठूं बहता बहता 5-7 कोस जंगल बावनी उजाड़ आई बठे पहुंच गया है। तो उण जागा हरेंद्र जी, वेदव्यास जी लिखियो है कि 3 दिन बिण जागा आप गुजारो करियो निषद देश री कांकड़ रे मायने। अरे सा। तो राजा नल और दमयंती दोनों पति पत्नी भूखा न तिरसा जंगल में बैठा रिया। अरे सा। उण टेम में राजा देखन बोलिया, हे राणी दमयंती, आप है जको एक राजकुमारी हो। अर आपण मांई बिको पड़गो, अर आप यूं करो, अठूं सीधा ही विदर्भ देश आपरे पिता रे घरे जाता रो। अर मैं है जको ओ म्हारो कित्ता बरसां रो दुख है जको दुख मैं झेल लूं, पण थे म्हारे हाथे कंकड़ में, रेत में, कांटा में दुख मती पाओ। दमयंती देखन बोली, हे पतिदेव, मैं देवता रो पैगाम ठुकराई दियो, देवता मने आपरी राणी बणावता जको मैं मना कर दी। अर मैं थाने म्हारा पति मानिया, तो जद तक म्हारे पिंजर में सांस है, जद तक मैं थाने छोड़ जाऊं कोई नहीं। हमके थे छोड़नो मत कहजो। अरे सा। तो देखो तुलसीदास जी कांई कह्यो हरेंद्र जी एक चौपाई में, अरे। के धीरज धर्म मित्र अरु नारी, आपति काल परखिए चारी। आ चारां री ठा दुख पड़े जणे पड़िया करे है। अरे सा। के भाई लुगाई केड़ी लक्ष्मी है, समझदार है, पति में दुख पड़गो तो ई साथ नी छोड़े। अरे सा। अब अठीनूं कांई करियो, कलयुग आयो, कलयुग तो आंरे शरीर में बड़ियोड़ो हो। अब वो कलयुग एक दूजो रूप धारण कर परो, अर 20-25 एक पक्षी पंखेरू बुढ़िया हा जको बणाई दिया है। अब एक दरखत रे नीचे बे यूं चुगो चुगे। अर टोटली बांरी पांखड़ियां सोने री बणियोड़ी। के राजा नल झांकियो, हमें आ रा रा रा, हे राणी, के आपां भूखा न तिरसा हां न आपण खने एक टको ही है कोनी। अरे सा। ए पक्षी बैठा है जो आंरी पांखड़ियां है सोने री। अरे सा। तो आंने पकड़ लां, अर आंरी ए पांखड़ियां है सोने री जो कठे दुकान माथे बेच न आपण कने 4 रुपया होय जावे। अब अठीनूं बे पक्षी बैठा बैठा चुगे तो वो तो कलजुग हीज बणियो हो। अरे सा। ए राजा मन में सोचियो, हमें आंने पकड़णा कीकर रिया। अरे सा। तो हरेंद्र जी आपरे फेरणी धोती ही, देखियो धोती आंरे माथे है ज्यूं ओढ़ाई दां जको पंखेरू पकड़ी जाई। अरे सा। अब राजा नल उण कांकड़ रे मांयने अर बिना कपड़े नग्न होयोड़ा बा धोती है जको लेन पक्षियां रे ऊपर नेकी, अर के बे पक्षी पूगा जो फारा रा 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 कर परा न बा धोती हाथे लेन जाता रिया है। अब राजा नल हाव बिना कपड़े, पान कट कपड़ो कंदोरी फेरने कोई नहीं। अब लाजां मरे, अर कोई दरखत रा पत्ता शरीर रे आडा राखे। अरे सा, राखे। अर आंखियां मूं आंसू आयो, राणी कह्यो, हे राजा, हे पतिदेव, अर थे इतनी चिंता मत करो। मत करो। तो कहे, हे राणी, अब तो म्हारे शरीर माथे देखो, पान कट कपड़ो ही नी रियो। अरे सा। अब उणी टेम रे मांयने राणी कह्यो, आपां तो आपस में पति पत्नी हां। अरे सा। और पति पत्नी रे बीच में कोई पर्दो होवे कोई नहीं। अब उणी जगह कांकड़ रे मांयने दिन बदगो न रात रिया। अरे सा। तो राजा नल कह्यो, हे राणी, अजै थाने कहूं, थे थारे पीर जाता रो। अरे सा। अर म्हारे तो हमें फेरने कपड़ा ही है कोई नी, और मैं तो कोई नगर में गांव में जावे जेड़ो ही हूं कोई नी। अरे सा। उण टाइम में राणी कह्यो, राजा, आ बात छोड़ देजो। अर मैं आपरो साथ नी छोड़ूं जद तक प्राण है जद तक। अरे सा। देखो हरिंदर जी, कितनी सत्यवादी पतिव्रता नेम राखण आली। अरे सा। अब राजा मन में विचार करियो रे, म्हारे कारण हूं राणी कितनी भुगते, कितनी दुख पावे, आ 3 दिनां री भूखी है। अरे सा। आधी रात री टेम न काया हुयोड़ा न एक राजा री राणी ही। अरे सा। अब राणी ने गहरी नींद आई। अर राजा कह्यो, राणी, राणी। दो बार बतलाया, राणी नींद में बोलिया कोई नहीं। अब राजा पूगा जको एक कटारी ही, बा कटारी ले परा न राणी री आधी साड़ी ही जको काट दिए। कह्यो, आधी साड़ी तो राणी रे फेरियोड़ी छोवती। अर आधी साड़ी काट परी, अर बिने यूं तेमल बणावे ज्यूं बा चारूं मेर आपरे लपेट ली है। अर आधी रात री टेम ले भगवान रो नांव न राजा नल तो उठूं छाने रवाने होय गया है। अब राणी एकली सूती और उण राणी ने छोड़ न राजा शर्म रे मारिया रवाने होगा। अब उठूं बैठा बैठा दुख रे मांई भूखा न तिरसा, पैरां रे मांई कांटा भागे है। अब राणी सुबह दिन उगे उठी ने आवाज लगावे, हे प्राणनाथ, हे म्हारा पति देव, कठई हो तो आओ। अब राणी एड़ी पागल हुई राजा रे बिरह रे मांयने, जको आपने कहूं 1 मिनट ही बा हाको बंद करे कोई नहीं। हे राजा, आप किण जगह गया? मैं आपरे बिना मर जाऊं। अब राणी उठूं पगां पगां राजा ने होदणे वास्ते लारे रवाने होय गी है। राजा है जको देखियो रे अठूं आपां छेटी दे दो। जको 80-100 कोह कठे अलगा जाता रां, जको मान मारो जायो, देश परायो, उठे आपणे कोई ओळखे है कोई नहीं। अब देखो हरेंद्र जी, राजा तो अठीनूं अलग जावे और राणी राजा रो पतो लगावे। अरे सा। अब उण जंगल में वनस्पति ने पूछे, हे वनस्पति, म्हारे पति राजा नल ने देखिया कांई? अरे सा। उण टेम रे मांयने फिरता फिरता खासो समय गुजर गो है, बे फेरियोड़ा कपड़ा हा जका बे फाट दिया है। अब देखो, एक एड़ी भगवान री कुदरत हुई, जको राणी ने आगे कुदरत हूँ कोई चमत्कार हूँ एक आश्रम दिखियो। अरे। अर उण आश्रम रे मांई पांच सात साधु लोग बैठा। अरे। अर बे इने देखन कहो, हे बेटा, तू कुण है? अरे। आ जाइन साधुओं दमयंती प्रणाम करन कह्यो, मैं राजा नल री पत्नी दमयंती राणी हूँ। अरे। हे गुरु महाराज, म्हारे मांयने दुख पड़गो। तो गुरु महाराज कह्यो, बेटा, थारे दुख पड़ियो, थारो पति जुओ खेलियो जणा। पण अब है जको तू भगवान ने याद राखती रहजे और थारे दुख रा दिन कटणे रे बाद रे मांयने पाछो थारे एड़ो सुख आई जको हागे रे जेड़ी जेड़ी तू पाछी महाराणी बण जाए। अब उण टेम रे मांयने राणी दमयंती रे देखता देखता ही वो आश्रम और बे संत महात्मा न हगळा ही अलोप होगा। अरे सा। अब उठूं रवाने हुई जावे जठे ही केवे, राजा नल ने देखिया? राजा नल ने देखिया? वृक्षां ने पूछे, मानखां ने पूछे, पशु पक्षियां ने पूछे। अरे सा। अब हरेंद्र जी उठूं बेता बेता आपने केवूं अठीनूं एक है जको बिणजारा रो कोई टोळो हो। अरे सा। अर वे लखी बिणजारा रे टोळा रे साथ रे मांयने भिळगी। अरे। अर बांरे आगे जान दुख री बात सुणाई, तो बांमें एक भलो आदमी हो, बो कह्यो, नी वे तो बाई, तो के मने चेंदी नरेश रे उठे थे पहुंचाई दो, तो उण जागा मैं म्हारो गुजारो कर लेऊं। बे देखन बोलिया, मैं अठूं चेंदी नरेश रे उठे जावां राजा सुबाहु रे। अरे। अब अठूं बांरे हाथे रवाने हुई तो देखो दिनमान बिना खराब हा। अरे सा। ए बिणजारा रात रुकिया, अर के उण जागा जंगली हाथी रात रा आई परान हमलो करियो। अरे सा। जको 40-50 आदमी हा, पण हरेंद्र जी दो जणा बचिया, बाकी रे सबना ने बे हाथी पछाड़ पछाड़ मार दिया। अरे सा। के बांरे मूं एक जणो कह्यो रे भाईड़ा, आ आपणे बाई हाथे हुई है न काले। अरे। आ बड़ी खुरड़पगी है, जको हगळा ने मराई दिया। अरे सा। अर हमें जे भळे इने हाथे राखी तो आपणे ही खत्म कराई है। देखो हरेंद्र जी, एक दिनमान एड़ा हुया करे है। अरे। दिन पलटियां रो दोष हुवे जणा दूध हूँ जेर बणिया करे। अरे सा। बांरे में एक आदमी भलो हो, अर बो देख बोलियो, मैं चेंदी नरेश रे जावां। अरे। अर आपणी धर्म बहन है, इण बाई ने उठे छोड़ देवां, स्त्री है ने एकली जंगल में कठे छोड़ां। अरे सा। अब बातां रा दिन बेगा ही जावे, चेंदी नरेश रे उठे पहुंचिया है। अरे सा। अर आ मेल रे अन खना कर निकली, बाल बिखरियोड़ा न कपड़ा फाटोड़ा न गांव रा टाबरिया लारे दौड़े। अरे। अरे गेली आई रे, गेली आई रे, देखो दिनमान एड़ा ही हुया करे। अरे सा। अब अठीनू चेंदी नरेश राजा री राणी है जको बे राजमाता जी कह्यो, ए दासी ने, छोरी जा तो बा लुगाई कुण है? अरे सा। यूं बिण हाथे वे लारे टाबरिया दौड़े है। अरे सा। जणा उठे हरेंद्र जी जाई परान बा दासी बिने कह्यो, ए बाई तू कुण है? अरे सा। आ जाणियो, हमें जे मैं कहूं राजा नल री मैं पत्नी हूं, अर दमयंती हूं, तो मने अठे कुण ओळखे? अरे सा। आ जान कह्यो, मैं एक एड़ी दुखियारण हूं। अरे सा। के रात री समय रे मायने मने नींद आयोड़ी ही, अर मारो पति मने छोड़न जाता रिया। अरे सा। और अब मैं मारे पति ने होदती फिरूं, मारा पति मने कठे लाधा कोई नहीं। अर मैं बहुत ही बड़ी अभागण और बहुत ही बड़ी दुखियारण हूं। अरे सा। अब बा दासी राजमाता जी रे कने लेगी, बिने कपड़ा फाटोड़ा देखिया। अरे सा। राजमाता जी कह्यो, ए दासी, एड़ी सुंदर मैं तो आज तक कठे नी देखी। अरे सा। पण इण मांई दुख पड़ियोड़ो है और इणा ए कपड़ा वस्त्र बीजा अच्छा नी है, हिनाण इण करियोड़ो है कोई नी। अरे सा। अर इण मांयने बेचारी में दुख पड़गो है। अरे सा। जणा उण टेम रे मांई चेंदी नरेश राजा री राणी बहुत ही अच्छा कपड़ा पेराया, दासी ने कह्यो, बढ़िया इने स्नान करान अच्छा कपड़ा पेराई दे। अरे सा। अब आ देखन बोली, राजमाता कयो, ए बाई, तू इतनी दुख में है तो तू म्हारे अठे रह जा। उण टाइम में दमयंती देखन बोली के मैं राखूं पतिव्रता रो नेम। एक तो राजमाता जी थारा जूठा बर्तन मैं नी साफ करूंला। और एक म्हारे हामी कोई पाप री नजर ऊं अठे नी देख सके। और मैं अठे रेवूं, म्हारा दुख रा दिन थे कढावो, तो राम जी थारे है जो भलो करी, थारे कोई कमी रेवे कोई नहीं। जणा देखो, उण चेंदी नरेश रे उठे हरेंद्र जी, पछे आ है जको रेवण लागी। अब हरेंद्र जी उठे उण चेंदी नरेश रे उठे आ रेवे। और राजमाता देखन बोली, दासियां, इने कोई बात री कमी मत राखजो। तो दमयंती भी भोजन बणावणे वास्ते बहुत ही गजब री अच्छी, मतलब, जाणकार कारीगर ही। कोई भी भोजन सब्जी बणावो, मिष्ठान बणावो, बहुत ही अच्छी हाथां री चतुर ही। अब धीरे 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 चेंदी नरेश रे उठे रेवे हरेंद्र जी। अर उण जागा रेता रेता आपने केवूं, अर एक दिन रो समाजोग हुयो न राजमाता जी कयो रे इने पूछां तो खरी। उण दासी ने कयो, ए दासी, इने यूं तो पूछ के तू किसे गांव री है और थारो नाम काई है, थारो पति काई कारण ऊं तने छोड़न गियो? अब अठीन वा दासी आई परी, अर इने दमयंती ने पूछणा हरू करी। तो हरेंद्र जी, अब देखो दासी ने वा है जो बा काई जवाब दे है दमयंती, और काई आपरे दुख री बात सुणावे है। तो श्रोता ने कहणो है कि जो इणूं आगे री कहानी है, आ आपने नल दमयंती री प्रेम कहानी रे भाग नंबर 2 में आगे सुणावांला सा, और आ इणूं पहली पहली री आ भाग नंबर 1 रे मायने सुणाई हां। बोलो विष्णु भगवान की जय हो।